मारवे 100-100 मीटर पेरिया मां जो घाघरो तो पूछ भला 100 मीटर लाया था परणे हुआ दिना। 100 मीटर पेर हो, हिना पेर हो। तो हुलबान ना घाघरा होता, ये वाले ने पूछे जो। हुलबान, हुलबान। रतो हुलबान अपने। मीना। मीना। वो कपड़ा ना। हाँ, उवारा। हाँ। आज के टोरा सूट नोड़ा। हाँ। ओड़ा। हुलबान के आपणे पढ़ाई पे एड़ा घाघरा आपणे सीता। पढ़ाई। एड़ो तो हुलबान, एड़ा। ना, एड़ा, एड़ा पेरता पूरो, पूरो रतो। पढ़ाई रो कपड़ो है। हाँ, एड़ा पेरता पुठिया। अने अच्छो, अच्छो है ने, एड़ा भरतल असी एड़ा पुठिया पेरता। वो एक ही लुगाई रे कपड़ो कितो लेणो पड़तो, कितना मीटर तक? मीटर तक जिते ले। तो ये मतलब हिना तो 1.5 मीटर में तो लुगाई कंप्लीट। दया है ना, असा को पेरा एड़ा। 10 मीटर हो। 10 मीटर हो। हाँ, 10 मीटर। पछे 10, 5 तो होतो। 5, 10 जाते कोनी? बा मडा होता। हाँ। 5 कोनी घणो होतो। मारवे 100-100 मीटर पेरिया मां जो घाघरो तो पूछ भला 100 मीटर लाया था परणे हुआ दिना। 100 मीटर पेर हो, हिना पेर भला। 100 तो कड़ी कर भाई, एक 20 न। मारे पुनु कड़ो, सीढ़ियो आप हाथ में, ये सीढ़ियो तो हम गए। मतलब वरी रो घाघरो 100 मीटर तो। अच्छा, मारे तन तपा ठाया हुआ मैं। मैं तो तोड़ा कोन। अन 3 मीटर था। हाँ। चौधरी पेरा। 20 न 3, 23 मीटर। ये कर लिया। 40, 40, 50, 40, 50, हिना तो पेरा मीटर, असन दुखिया था लगे। असा आयो गबो अबरो पेरियो कोनी। भारी होता। 100 मीटर ते घाघरो पेरियो। हाँ, मां ले आया था सीधा, वो त्रण ठाया था डाडे। मैं तो पेरा राजू रे 20 धारा हो। हाँ, सीधो के? ता डाडी, हाथ में तो कड़ा सीधो रे। कड़ा सीधे। हाथ में तो कड़ा सीधो रे। घाघरो हाथ में सीधे। तो पछे? ए, कड़े। ए, कड़े हाथ में सीधे। ता डाडी सीधे ना, तो मारे तोई भाई एड़ी खाखू।